की विधातार खेल रे ये की विधातार खेल ये की विधातार खेल रे ये की विधातार खेल। आज प्रथम करी मो झील माँ बापा जाऊँगी एत बड़ खुशी दिन में ता स्वामी ता जेल करे से तार छुआर मुहटा को भी देखि पारिबो कि ताकू कोळेई थई गेलो भी देखि कोई पारिबोनी एते बड़ हतबागाटा जीवन सब सुख को जलांजलि देई एते बड़ खुशी मुहूर्त रे से जेल दे हे भगवान तमे एते निष्ठुर हेई गला केमिति बरज पाखु ता खुशी को केही छड़े नहीं परिबेनी एई तो बरजु आसेनी बरजु आसो बरजु बेल हो गई तमे आसी जाइछो बरजु जाइछो सरोजिनी को लेबर रूम को नवा पूर्व से तुमको बहुत खुशी थिला तुमको देखिया पे से भारी व्यस्त हो पड़थिला अरे सरोजिनी तो बरजु को पाखे पाइबे ताको देखि से बहुत खुशी हेई दिबे ए बरजु तमे एक वेट कर था मु डॉक्टर से तो कथा ही आछि बरजु बरजु तुम्हें आज आसीगल मत भारी डर लगुला तुम जो आसीगल मोर साहस होगा तुम्हें भी तैयारी तुम जाओ सरोजिनी पाखक जाओ आज नाती की नातुणी मोह देखा चाहे अनेक दिन हेलाणी तो सरोजिनी मुह देखी भाई व्यस्त ही पड़ुथिबो से हे भगवान भले भले गेली भरता हेछ भले भले हेछ भले भले हेछ कॉन्ग्रेचुलेशन बरजु तुम बापा है जाइछो तमर गोटे छुआ हेछि मोटा देखिला तू बिल्कुल तमरी गई मैं तमरी मुह को छळे हेछि हे भगवान आज सब जाक खुशी एका बेले के बताई देलो मु एते जाउछि नाती रो मुह को देखि दिया से लो लो एते व्यस्त काकी नाती तमर वासी रूम को जाइछि आसिले मां पुओ को एका संगे देखियो ए लाली लाली लाला कोन हेछि सर बरजु लाली हॉस्पिटल एडमिशन हेछि हां ता कंडीशन बहुत सीरियस कोन हेछि सर डॉक्टर माने बहुत चेष्टा कले हां किंतु कोन कोन सर लाली को गोटे मला पिला जन्म हेछि हे भगवान ये के घर बता अपमान इधर ये सारे का मारी छे जेना मारे गाड़ी बता कोटा भी मरि जाई छे पागल हेछ बसे का हम को चाहि बंचिबो केबे बंचिबो से का हम को चाहि बंचिबो हे बंचो ये तुमको घोड़ा कुर्सी ता स्वामी रा खुली बड़ी कहूते तबे ता पईते हल्दी सकाइए से तो बचिए रे वो लाली बाबू को स्त्री बेचारी थोड़े देवे साबिता बंची और से सब संकट बोली जो सुसु खाने को दिला ताकू भी भगवान तार करू छड़े कभी भी बंची वासे कहा बहुत चाहिए बंची बरसु तबे ये कौन कहूत बरसु कुछ हम अपन बात सुनছি बापा आपण दिन शेष आसी बापुर करू आपण मो पिला को आले लाली को रे सुई तंतु सत्य आपण बरसु बापा जो कोड़ को शून्य करी गोटाई मार को तुम आघात अवस्था तू बरसु एकटा सरजरी राजी हेबे तो आपण गोटे काम करिवे पारस बाबू को बो को आपण जाई कहिबे तातोर नाते के हेछि बोली बापा आपण गोटे काम करंतु सरजन सेंस आसी बापुर पर मो छुआटा को आनी लाली को रे सोई दंतु सर मो आपण को हाथ सुनछि मो आपण को हाथ जोड़ भाई एक कथा जेबे कि आवा तिनी फड़ को भीतर रहे सर बापा जल्दी
ଶୀଘ୍ର ଯାଆନ୍ତୁ ବାପା, ଶୀଘ୍ର ଯାଆନ୍ତୁ। ସବୁଦିନ ଶେଷ ଆସିବା ପୂର୍ବରୁ ଆପଣ ମୋ ପିଲାଟାକୁ ଆଣିଲାନି। ମୁଁ ସତ କହୁଛି ବାପା, ଲାଲିର ଯଦି କିଛି ହେଇଯାଏ ତାହେଲେ ମୁଁ ଶୀଘ୍ର ଯାଆନ୍ତୁ, ଶୀଘ୍ର ଯାଆନ୍ତୁ ଆପଣ। मामा को देखुछु बापा ए देखिला से केमती हंसुची देखो बापा रो मुख पूरा छिड़ी गिरी आइछि ओ धनो मो सुनु ओ गेलु नाइ ओ जब को ए देख तो देख अच्छा बापा वो पाख के बिने लाली थिला लाली रे कोन हिछि तार पुओ हिछि ना झियो हिछि पिलाटा जन्म हो मरी गला। पिलाटा मरी गला उखिंडा केते दुख काहे की दोस ठको केते आ दुख न मोताको अबागीला करते दुख सत्रह केते आ परीक्षा न मोता केबे बे अखरे ता समीटा मरी गला छाती के पथर करे विधवा बेसरे बच्चे रहितिला से जन्म कला कोन कुके मांस पिंडुला हे भगवान बाबा लाली में कोड़ी আছে কোন করুছে সে কো বাবা লালি में কোন করুছে তার এই পর্যন্ত भी সেন্স আছে তার যেতবে সেন্স ফেরিব সেতবে জানিব তাপিলাটা মরি যাইছে তার তাপিলা ফাটে দিব বাবা মরি যাব সে তা ভাগ্যের যাহা ଥିଲା ସେଇଆ ହେଲା ତାକୁ কোন কেই অকেই দেই পারিবি বাবা তোমরা কথা কইবে রখিব কোন কহুনি রে মা বাবা বাস বাবা ठीक होची वो गोटे दुखी के बसे बाबा यही एक मात्र रास्ता अब किछि भी उपाय नहीं ता मोरे टिके हसो बसे बाबा टिके सारा दरकार नो बाबा तोर कार को किछि भी कोई बोली जे जा बसले तोर कार को किछि कोई बोली बाबा ओई बाबा बिलाटा सत्तो लापने मोरी जाई लालियो सेंसर वो बुआ ने तारो के रोकी नहीं है से हो जा बाबा लालियो सेंसर वो पूर्व वो बुआ ने तारो के रोकी नहीं है दिया बाबा दिया
মতে তুমি ক্ষমা করে দেবো বলেছো বাবা আমার সৌভাগ্য মতো করতেই পারেনি তোমার সমস্যা কাকে তোমার মাটিরে মিশিয়ে দিলে আগুলি কথা চলছে আমার পিলাটা জন্ম হলো পরে না মরেই গেল তবে গোটে কথা জানিছ সরোজিনী লালের পিলাটা বে মনে কলা নাই লালের পিলাটা মরেনি বুঝছি সেটা পাখি বলছি উনি কে দেখেছে লালের পিলা মরেনি বুঝছি লালের পিলা মরেনি নাই বলছিছি তা পাখি পাখি হচ্ছে হ্যাঁ উনি চোখে দেখেছে তা পাখি হচ্ছে তবে কହୁଛ ଲାଲିର ଛୁଆଟା ମରିନି ତା ପାଖରେ ଅଛି ବଞ୍ଚିଛି ଯାହା ହଉ ଲାଲିଟା ମା ହେଇଗଲା ହେଲେ ମୋ ବାପା ହେଇପାରିଲେନି এই জমা মন দুঃখ করনি তুমি জমা মন দুঃখ করনি আমার সে বলে গেলেন না পুরো ধরে মাই তুমি বাবা হবো তুমি নিশ্চয়ই বাবার খুশি মো বাবা তাকে রাখি কো কাঁধে বসাইয়া বড় সারা বলি এই তুমি জমা মন দুঃখ করো তুমি যদি কাঁদে না তাহলে সত্য সত্য মুভি কাঁদে বকে ওই মানে দেও ଏ ସରସ୍ୱତୀ এই ମୁଁ ମୁଲ ଝିଅଟାକୁ ନେଇ ଆସିବି ତମେ ତାକୁ ତମ ନିଜ ହାତରେ ମଶାରୀ କରି ଗାତ ଖୋଳି ପୋତି ଦବ ତା ପାଖରେ ଫୁଲଟିଏ ରଖି କହିବ ଅନରେ ହାର ଜନ୍ମକୁ ତ ମୋରେ ପୁଅ ହେଇ ଜନ୍ମ ସତ କହିଲା ଲାଲି ତମର କିଏ ଲାଲି ସହିତ ତମ ସମ୍ପର୍କଟା କଣ କାହିଁକି ଲାଲି ସରୋଜିନୀ କାହିଁକି ତମେ ନିଜ ପିଲାଟାକୁ ଲାଲିକି ଦେଇଦେଲ କୁହ ସରୋଜିନୀ ତା ସହିତ ତମ ସମ୍ପର୍କଟା କଣ କୁହ ସରୋଜିନୀ ଲାଲି ତମର କିଏ ତାମାନେ ତମେ ଜାଣିଛି ଆସିବା ପୂର୍ବରୁ ମୋ ପୁଅଟାକୁ ନେଇ ଲାଲି କୋଳରେ ଶୁଆଇ ଦେଇ ଆସିଛି ଏ କାମ ମୁଁ କରିବା ପୂର୍ବରୁ ତମେ ସେ କାମଟାକୁ ସାରି ଦେଇଛ ସରୋଜିନୀ ତମେ ମୋ ଠାରୁ 4 ପାଦ ଆଗରେ ସରୋଜିନୀ ଆଗରେ ତମେ ଜଣେ ସାଧାରଣ ନାରୀ ନୁହେଁ ତମେ ଜଣେ ଠାକୁରାଣୀ ସରୋଜିନୀ ତମେ ଜଣେ ଦେବୀ ସ୍ୱର୍ଗ ଦପି କରି ଆସି ତମେ କଣ କରୁଛ ତମେ କଣ କରୁଛ ଆରେ ତମେ କାହିଁ ମୋ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡୁଛ ସ୍ୱର୍ଗ ଦପି କରି ଆସି ତୁମେ ସ୍ୱର୍ଗ ଦପି କରି ଆସି ଆଚ୍ଛା ତମେ ଖାନାକୁ ଯାଇଥିଲ କେମିତି ଫେରିଲ ତମକୁ ବେଗରେ କିଏ ଆଣିଲେ ମତେ ଶିକ୍ଷା ଆଣିଛନ୍ତି ସେ ତମ ସାଙ୍ଗରେ ଆସିଛନ୍ତି ହଁ এই তুমি তোমার
ତମେ ଜୀବନରେ ଦ୍ୱିତୀୟ ଥର ମା ହେଇପାରିବନି। ଡକ୍ଟର ରିପୋର୍ଟ ଅନୁସାରେ ତମର ଗର୍ଭଧାରଣ ଶକ୍ତି ମାତ୍ର ଥରୁଟି ଆକ୍ଟିଭ ଥିଲା। ତମ ୟୁଟ୍ରେସଟା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବେ ନଷ୍ଟ ହେଇଯାଇଛି। ତମେ ଆଉ କେବେ ଜୀବନରେ ମା ହେଇପାରିବନି। ଆପଣଙ୍କୁ କିଏ କହିଲା? ସବୁ କିଛି ସରିଗଲା। ଏ ବଂଶକାଳୀ ଏଇଠୁ ଲୋପ ପାଇଗଲା। ତମେ ମାନେ ଦେଖ, ତମେ ମାନେ ସମସ୍ତେ ଦେଖ, ପାହାଡ଼ ଉପରୁ ପାହାଡ଼ ଖଣ୍ଡ ସବୁ ଖସି ଏ ପରିବାରଟାକୁ କେମିତି ଛଟରେ ଛଟ କରିଦେଲା। ଛଟରେ ଛଟ ମୁଁ ଆଉ କେବେ ମା ହେଇପାରିବିନି। ମୁଁ ବନ୍ଧ୍ୟା ହେଇଗଲି। दानव करी एमती फरे जाइबार मानेटा कोन? नहीं वाह नहीं ମୁଁ କାହିଁକି ତାକୁ ଦାନ କରିବି? ମୁଁ କାହିଁକି ମୋ ପୁଅକୁ ଦାନ କରିଦେବି? ମୋର ପୁଅ ଅଛି, ମୋ ଦେହ ନୁହଁ। ମୁଁ କାହିଁକି ହରିଚନ୍ଦ୍ର ହେଇପାରିବିନି? କାହିଁକି କଥା ହେଇପାରିବିନି ମୁଁ? ଏଇ ତମେ ଦାନ ପାଖକୁ ମୋ ପିଲାଟାକୁ ନେଇ ଆସିବ। ଆରେ ଯାଅ ତମେ ଦାନ ପାଖକୁ ମୋ ପିଲାଟାକୁ ନେଇ ଆସିବ। ତମେ ଥିବନି ନା, ତମେ ଥିବନି ନା। ମୁଁ ନିଜେ ଯାଇ ମୋ ପୁଅଟାକୁ ନେଇ ଆସିବି। ମୁଁ କାହିଁକି ମୋ ପୁଅଟାକୁ ଅପେକ୍ଷା କରିଦେବି? ମୋ ଦେହ ନୁହଁ, ମୋ ପୁଅ ଅଛି। लाली की मारी जदि आम पिलाटा आईवा चाहूच ताले जाओ नहीं आस खाइटा को मरी जाऊ से लालीटा मरी जाऊ सेटा अरे वो बच्चे केमिते तमने भते नहीं बंचीबो ओ मुहा को चाहि बंचीबो अरे बिचारी घर सेती कमीला सभी बनी जहार हाथ धरितिला से अथा पाखरे हाथ छाड़ी चली शेष शतक बोली जो आशा खंडी करथिला से छुआ भी भगवान मोलाभी जदि किसी नहीं जाए ना ताले मु मरीजीबी पड़ुची मेरा ମୋ ଜୀବନ ତ ସରି ଯାଇଥିଲା। ତମେ ତ ମତେ ନୂଆ ଜୀବନ ଦେଇଛ। ଆଜିଠାରୁ ତମରି ମୁହଁକୁ ଚାହିଁ ସବୁ କିଛି ଭୁଲିଯିବି। ସବୁ କିଛି ଭୁଲିଯିବି। ଭୁଲିଯିବି ଯେ ଜୀବନରେ ମୁଁ କେବେ ମା ହେଇଥିଲି। ଭୁଲିଯିବି ମୋର ଗୋଟେ ପୁଅ ଥିଲା। सरोजिनी तमे से छोटा को आगे बोली ना अरे छोटा को जा बड़ा धोई नबी आदि जाओ तुम गोटी सोची ये सब केवल तेरी गीता दारो क्यों हां सरोजिनी हमको मारी नबा को पड़िबो ये सब विध
तू जन्म है दिन में तते केबे हेले भी धरिनी हेबे ना मो तते सब बेले खुशी रे रह भगवान को ये डाकुची ए सरजुनी देखिना ए केमिति फसुची भारी दुष्टता भारी दुष्टता भलरे आउ केबे जीवन दे तते धरि पाइबी कि नाही केबे हेले भी तते कहा आगे वो कहि पारिबी कि वो तो बापा बोली भलरे बापा माँ को दीर्घ तरफ भगवान को निकट में प्रार्थना करुच्छी तू सब बेले खुशी रे रह आम आयुष्य को नहीं खुशी रे रह तू भलरे रह तोर के साहस रे मो पोक छुइबा हां ओ बुझी निचो कोटा मरि छेछो सेतबाई मो पोक तो सही करू चेष्टा करछु ताको भी मारी देबा को तो ठीक आछो हां मो पोक तो मार मोनाते कोनी ए घरटा को रिपोर्ट कर दे तब ठीक আছে बाबा ताली सब कोटा मरि छेछि सेतबाई सब मो पोक सही करू ता स्त्री को नहीं आसीती मो पोक के मारी देबा को नहीं नहीं तुले समिति कोनी काय करबी कोन पाई पाइबी तू कटे टाहाड़ी पुरी जन्म हो तब पोटा मरी कर आगे ठीक है तू मो पोटा को बात कर नहीं होबे मो पो को छिंगा तो साहस कर देती बाप रे कर पुरी आहुरी बाण दरकार नहीं काटू महिला कला मुझे छुआ को देखा निज छुआ काट खाइलु डाहाणी ताको उठी कर बड़े आसिला पर पिला ऊपर नजर दबाकू डाहाणी ताको उठी कर आज्ञा हाँ मु आपण को हाथ जोड़ुची हाँ हमर भूल हो जाइए मु आपण को कथा कहूची आउ केबे भी आम दिजनकर छाई तुम छुआ पर पड़े पड़े मुझे गला पूर्व भगवान को निकट में एति प्रार्थना करुची कि आम दिजनकर आयुष नहीं से सब बेले खुशी रे रहू सब बेले भल रे रहू खुशी तू जे पर्यंत बचित हो आम जीवन रे खुशी केबे भी आसी केबे भी तो हमको शांति रे रखै दो आमे खुशी रे रहले भी तो देहटा जमा सही पर सेई तो मो स्वामी को मारी थी आमे ट्रस्ट मो पोट को मारी मो स्वामी को मारी तू जे तू मते विधवा सदे देचो ठीक समझ आज तो स्त्री सामने रे मो मते मार तो स्त्री की मो विधवा सदे नहीं मारी नहीं ताले चेतिस के परचू माकी समृद्ध चल तो नोड़े कथा की मारी देवी कथा ताले के भी मोड़े अबे ताले से वो सभी को देह से नियम करी को होती मोड़े आदि चले करू को में केबे आसी मुन ये अवस्था है तो पिला पर केबे भी पड़े ए चल अरे चलो बंदो मन पाइले बहुत खुश मो पोको मारते आपण तो वारिस करे एले मो नाती के वाला पे आपण तो वारिस करे का पई मु कहबी तम आखि रे परण मारी जाईची प्रकृत कथा तमे देखि पारु न तमे जो बरजु को घुणा करूछ जानिछ से बरजु कोन करछि कौन खर्च से और हां किछि भी जानिबा दरकार नहीं केवल एति को तू से बरस के पछता अरेस्ट हे नि काहे की कोन ऑफिसर बरस घर केते टंका लांचो नै छथि सेई तो तू अरेस्ट न करी चुपचाप छाड़ दे छथि कोन तो केते टंका पड़ता कठे लांचो नै छथि मु कहबी तमे बरजु को ठीक भाबरे जानि पारनो जानिछ मैडम जो बरजु को तमे माने एते घुणा करूछ से बरजु कोन करिछि जानिछ कौन करिछि से मोई सब कौन करिछि से ओउनति काहे निजे लुह पी पी तम हाथ रे अमृत रे धारा धरई देइछि निज छुआ को से तम हाथ रे देखि जाइछि तमे जो पिला को धरी तमे मां बोली गर्व करूछ से पिला का तमर नुह से सरोजिनी बरजु न छुआ मिसा को
ଜମାରୁ ସତ୍ୟ ଇଏ ସରୋଜ ବରଛୁ ବେଶୀ ବାଧିତ ସେଇଥିପାଇଁ ସେ ଏମିତି କଥା କହୁଛନ୍ତି ମୁଁ କହୁଛି ମାମା ସେ ଛୁଆଟା ମୋର ମୁଁ ତାକୁ ଜନ୍ମ ଦେଇଛି ମୋର ଗର୍ଭରୁ ସେ ଗର୍ଭ ହେଇଛି ମୋ ଛୁଆ ସେ ଯଦି ସେ ତମ ଛୁଆ ତାହେଲେ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତାର କାନ୍ଦଟାକୁ ବନ୍ଦ କରିପାରିନଥିଲା କାହିଁକି ସରୋଜିନୀ କଳକୁ ଯାଉ ଯାଉ ସେ ଛୁଆର କାନ୍ଦଟା ବନ୍ଦ ହେଇଗଲା କେମିତି ସେ ଛୁଆଟା ତା ମାର ପରଶଟାକୁ ଜାଣିପାରିଲା ହେ ଭଗବାନ କଣ ଶୁଣୁଛି ମୁଁ ଏଇଟା ମୋ ପରଶ ଛୁଆ ନୁହେଁ ଏଇଟା ପରଶର ପୁଅ ସେ ମୋ ଛୁଆ ମୁଁ ତାକୁ ଜନ୍ମ ଦେଇଛି 4 ଦିନ ହବ ଏ ମେଡିକାଲ ବାରଣ୍ଡାରେ ତ ମୁଁ ତା କାନ୍ଦ ଶୁଣିଥିଲି ସେଇଥିପାଇଁ ସାର୍ଙ୍କୁ କହି ସରୋଜିନୀକୁ ଡକେଇ ପଡ଼ିଥିଲି ସେ ଛୁଆର କାନ୍ଦ ବନ୍ଦ କରିବା ପାଇଁ ହଁ ମୁଁ ପାରସର ସାଙ୍ଗ ମୁଁ ଏଠିକି ଆସିଲା ପରେ ବରଜ ବିଷୟରେ ଜାଣିଲି ଆଉ ବରଜ ବିଷୟରେ ମୁଁ ଯେତିକି ଜାଣିଲି ସିଏ ମନୁଷ୍ୟ ନୁହଁ ସିଏ ଭଗବାନ ଆଉ ସରୋଜିନୀ ସାକ୍ଷାନ୍ତ ଦେବୀ ମୁଁ ତାକୁ ଅନେକ କଥା କହିଲି କେତେ ଗାଳି ମଧ୍ୟ କରିଛି ହେଲେ ସେ କିଛି ବି କରିଲାନି ମୁଁ ନା ତା ପାଖକୁ ଯାଇ ଭୁଲ ମାଗିବି ମୁଁ ଜାଣିଛି ସେ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷମା କରିବ ଝିଅ ତ କେବେ ଜୀବନରେ ମା ହେଇପାରିବନି ଏସବୁକୁ ଜାଣି ମଧ୍ୟ ଛାତିର କୋହକୁ ଛାତିରେ ଚାପି ରଖି ଦୁଃଖର ବିରାଟ କାୟ ପଥରକୁ ଛାତି ଉପରେ ରଖି ତା ଛୁଆକୁ ତମରି କୋଳକୁ ଟେକି ଦେଇଥିଲେ ତମରି ଖୁସି ପାଇ ହେଲେ ତମେ କଣ କଲ ତମେ ଯିବି ମା ବରଷକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ କ୍ଷମା ମାଗିବି ତମେ ଶୁଣିପାରିଲ ନା ମାମା ସେମାନଙ୍କର କହିଥିଲେ ତମେ ଶୁଣିପାରିଲ ନା ଏ ଛୁଆଟା ମୋର ନୁହ ମୁଁ ତା ମା ନୁହ ମୁଁ ତାକୁ ଜନ୍ମ ଦେଇ ସେଥିପାଇଁ ବୋଧହୁଏ 3 ଦିନ ହେଲା ସେ ମୋ ପାଖରୁ ଟିକେ କ୍ଷୀର ଖାଉନଥିଲା ଯେତେ ତୁଣ୍ଡି କଲେ ବି ତୁଣ୍ଡି ହଉନଥିଲା ସେ ମୋ ଛୁଆ ନୁହ ମାମା ସେ ମୋର ଯୋଉ ସରୋଜିନୀର ଛୁଆ Mama, ସରୋଜିନୀକୁ ମୁଁ କେତେ କହିଲି କେତେ କଟୁ କଥା କହିଲି ତଥାପି ସେ ମୁହଁ ଖୋଲି କହିଲାନି ସେ ଚାକିରି କହିପାରିନଥା ସେ ନାହାନ୍ତି ମୋ ମୁଁ ନାହାନ୍ତି ସେ ତା ଛୁଆକୁ ଖାଇବି ମୁଁ ତା ଛୁଆକୁ ଖାଇବି ଆଉ ବରଛକୁ ତ ମୁଁ ଏମିତି କେତେ ମାରେ କେତେ ବିଧାକୁ ଇଟା ମାରିଛି ମାମା ପ୍ରକୃତିରେ ସତ କଥା ହେଲା ମୁଁ ଗୋଟେ ଡକାରୀ ମୋ ଛୁଆକୁ ମୁଁ ଖାଇ ଦେଇଛି ବରଛ ପାଖକୁ ଯିବି ତାକୁ ଯାଇ ପଚାରିବି ଆରେ ତୋତେ ମୁଁ ଏତେ କଥା କହିଲି ଏତେ ଗାଳି କଲି ତୁ କେବେ ତ କିଛି କହିଲୁନି ତୋର କେବେ କହିଲୁନି ସେ ଛୁଆଟା ତୋର ବୋଲି ଏତେ ଭଲ ତୁ କେମିତି ହେଲୁନି ପ୍ରକୃତରେ ତୁ ମଣିଷ ନା ଦେବତା ତାକୁ ତୁ କହିବି ମୁଁ ତା ଗୋଡ଼ ହାତରେ ପଡ଼ି ତାକୁ କ୍ଷମା ମାଗିବି ଆଉ କହିବି ଏ ବରଛୁ ତୁ ଥିଲେ ମୁଁ ଅଛି ଆଉ ତୁ ନଥିଲେ ମୁଁ ବି ନାହିଁ
प्लान फेलुअर हो गया से पारस मला परे भी डाली तमर हो पाला नहीं किसी संपत्ति आमर हो पाला नहीं और तापर से एसीपीटा जमीन आम पछरे डाहाड़ कुकुर परी पड़ी जेतबेले सब कथा जानी जीव तापर आम अवस्था कौन हम जानी नागमणि सब जानी पंचु मते सब सब जानिला पर तुम चुपचाप बसिଛ ଆଉ आराम से बसी मद पिउछ अरे मद नुहे तो अमृत रस पीन जीवन जानिब किस अमृत हो नागमणि ये मद नुहे अमृत आउ ये अमृत को ढक ढक करी 5 ढोक पी सारा परे मु मो जीवन सब दुख भूली जाए तमे सिना मद पी सब भूली जाउछ हेले मु तमे क्षीर कदली नड़िया पकई पणा करी पीओ बुझी पारु रागड़ा आसिला पूरा ये अपन आके तमे भारी अरुआ आपना तो मजा पूछला तमे मजा पूछा तमे मते काई एते बाटू चले जा रागड़ा तू तो दिन सब पे काका काका दिन सब पे जय सीताराम हेले मु जानिବାକୁ चाहे ओ हो नागमणि हेले फेले किछि नै मु मद पिउची तमे पणा पीब बास सबु बेले टंका टंका हेले चलिबो पियो अरे पियो ना यार अच्छा मते गोटे कथा करो नागमणि मनीष मला परे काहे कि राम नाम सत्य है हरि नाम सत्य है कहंती सामान्य एरी गोटे कथा कहि परिबे नै नागमणि बाबू रे तांक नारे विष फणारे भी विष साथी माने कौन ए लागना तुम्हारे कौन भी जाइतो ए बेईमान এইটা নো প্রশ্নের উত্তর নুয়াবে नागमणि तो नारे विष फणारे विष হরি সত্য রাম সত্য মৃত্যু বি সত্য অজানো আমাকে দেখি দেলা বোধে देखी जरा बोल
ମାରୁଛି ଶୋଇପଡ଼ ବାପା କଣ ହେଇଛି ବାପା ତମେ ସେଠି ବସିଛ ସରୋଜ ସେଠି ଶୋଇଛି କଣ ହେଇଛି ସରୋଜ ଏ ସରୋଜ ନାଇଁ ବାପା ଆମ ସରୋଜଟା ଶୋଇନି ସିଏ ମରିଯାଇଛି ତମେ ବାପ ଝିଅ ଦିଟା ମିଶି ତାକୁ ମାରିଦେଇଛ 302 ଦଫା ଜୀବନ ଜେଲ୍ ମୋ ମୁଣ୍ଡ ଠିକ ଅଛି ମୋ ପକେଟରେ ଆଇନ ମୋ ହାତରେ କାନୁନ ଯାହା ଚାହିଁବି ସେଇଆ ହବ ଚାହିଁଲେ ତ ଭାଇର ହତ୍ୟାକାରୀ ଦଣ୍ଡ ପାଇବ ଆଉ ତୁ ଯଦି ମୋ କଥାରେ ରାଜି ହେଇଯାଉ ତାହେଲେ ଅଧର୍ମ ଅତ୍ୟାଚାରର ଗନ୍ତାଘର ବଦନାମ ସହରର ବେନାମ ବାଦଶାହ ଏ ରାବେଣା କୁଆରେ ଯୁଗୁଲ ଚମତ୍କାର
क्या हुआ छमिया? कैसा लगा हमारा प्लान? ମୋ ପୁଅକୁ ମତେ ଦେଇଦିଅ ମୋ ପୁଅକୁ କାହିଁକି ଉଠେଇ ଆଣିଛ କଣ କରିଛି ସିଏ ତମର ମୋ ପୁଅକୁ ମତେ ଦେଇଦିଅ तो बोपा एଠିକି ଆସିବ ସବୁ ସମ୍ପତ୍ତି ମୋନାର କରିବ ତାପରେ ଯାଇ ତୁ ଏଠୁ ଯିବୁ। ଦେଖ ସମ୍ପତ୍ତି ହୁଏତ ତମ ପାଇଁ ବଡ ହେଇପାରେ ହେଲେ ମୋ ପାଇଁ ସମ୍ପତ୍ତି କିଛି ବି ନୁହଁ ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡ଼ି ନେଉରହୁଛି ମୋ ପୁଅକୁ ମତେ ଦେଇଦିଅ ଆବେ କାହା ପୁଅ? ସେ ତୋ ପୁଅ? କରେ ସେ ତୋ ପୁଅ। ତୋ ବୋପା ଏଠିକି ଆସିବ ତାପରେ ଯାଇ ତୁ ତୋ ପୁଅକୁ ପାଇବୁ। ହେଲେ ମୁଁ କଣ ପାଇଲି? ଅନେକ ଥର ସୁନ୍ଦର ଦେହ ସହିତ ବାଜା ବଜାଇବା ଯାଇ ମୁଁ ଥାପଡ଼ ଖାଇଛି ଥାପଡ଼। ହେଲେ ଆଜି ଆ ଦେହ ସହିତ ମୁଁ ବାଜା ବଜାଏ। ମୁଁ ତ ଭାରି ତୋର କଣ ଏବେ? হরিবংশ হরিচন্দন ঝিওকু এমন করে কেটে সাহস এবার মতো খেয়েছে কালে সেদিকে নয় কালে সেদিকে নয় ମୋ ପୁଅକୁ ଉଠେଇ ଆଣିଛନ୍ତି ତାକୁ ମାରିଦେବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତମେ ଜାଣିଛ ଜନ୍ମ ହଉ ମୋ କୋଳରେ ମୋ ଛୁଆଟା ମରିଯାଇଥିଲା ହେଲେ ବରଷ ମୋ ଦୁଃଖ ସହି ନ ପାରି ସିଏ ତା ଛୁଆ ପାଇଁ ମତେ ନେଇଯାଇଥିଲା ତମେ ତାର ଭଲ ଭାବରେ ଚିନ୍ତା କର ବାପା ସେ ମୋ ଖୁସି ପାଇଁ ନିଜ କୋଳକୁ ଖାଲି କରି ମୋ କୋଳକୁ ପୂର୍ଣ୍ଣ କରିବାକୁ ଚାହିଁବ ସେ କଣ କେବେ ମୋ ପାରସକୁ ମାରି ଦେଇପାରିବ ତମମାନେ ଏମିତି ହସ କାହିଁକି ତମମାନେ ପଚାର ତୋ ବାପାକୁ ପଚାର ପାରସକୁ ବରଜୁ ମାରିଛି ନା ତୋ ବାପା ନିଜେ ମାରିଛି? ତୋ ମୁଣ୍ଡଟା ବୋଧେ ଖରାପ ହେଇଗଲା ତୁ ବୋଧେ ପାଗଳ ହେଇଗଲୁଣି ମୋ ମୁଣ୍ଡ ଠିକ ଅଛି। ପଚାର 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 ତୋ ବାପାକୁ ପଚାର। ଆବେ ପଚାର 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 ପଚାର। ବାପା ଏ ରାବେଣା ସିଦ୍ଧାର୍ଥ ଏମିତି କଣ କରୁଛନ୍ତି ତମେ ଚୁପ୍ ରୁହନି ବାପା ସେମାନଙ୍କ କଥାରେ ତମେ ଉତ୍ତର ଦିଅ ଚୁପ୍ ରୁହନି ବାପା କୁହ ସେ ଯାହା କହୁଛନ୍ତି ଏକଥା କଣ ସତ କୁହ ବାପା କୁହ ରାବଣ ଆଉ ସିଦ୍ଧାର୍ଥ ଯାହା କହୁଛନ୍ତି ଏକଥା କଣ ସତ କୁହ ବାପା କୁହ ତାମାନେ ବାପା ସେମାନେ ଯାହା କହୁଛନ୍ତି ଏସବୁ ସତ ଆବେ ମୋ ଭାଇ ତ ମଲା ଆଜି ଠାରୁ ତୁ ମୋ ପାଖରେ ରହିବୁ ମୋ ରଖିବେ
ଝିଅର ସଖା ସିନ୍ଦୁରକୁ ତମେ ଛଡ଼େଇଦେଲ, ତାକୁ ତମେ ବିଧବା କରିଦେଲ। ଏମିତି କେମିତି କଲ ବାପା? କାହିଁକି ଏମିତି କରୁଛ? କି ଦୋଷ ମୁଁ ତମ ପାଖରେ କରିଛି? କାହିଁକି ମୋ ଜୀବନରେ ଏମିତି ଗୋଟାଏ ପରେ ଗୋଟାଏ ଦୁର୍ଘଟଣା लाली फरक बासे तोरते की स्टाइलिंग सोहरे गोरे मुझे प्रेम दीवाना चली लाली तो बोपा मोला फरक मोला ए सोला सीधा कटा भी मोला तोरे काम कर तू मत बाहर तापरे सब संपत्ति मोर हो ताकू बिकी भांगी मुंडबाई पड़े तो मुंडो मते खराब है। तू भी गोटे कथा मन रख, ए लाली केवल पारस व्यतीत तो ए लाली की छुई भी पारिबेनी। पारस तू पारस मो स्वामी पारस को पारस तेरी ना अरे हे तू आउ गुण का बड़ कहतनी बरजू अरे हे से छुआ कथा तुम भूल जाइछी जा बढ़िया ताकू जा तारी पाई से दिन मोर सब प्लान प्रोग्राम फेल ना जाय छला डाक तको आतु कोन आछि लाली विपद रे पड़िथि बा बरजू आसीबन। हां आसु से आसीबन ना डाक डाक आसीबो तो दाढ़ी की साइज करबो तते मारी की पूरा साइज कर दो। अबे डाक तको बरजू रामदूत अतुलित बल धामा अंजलि पुत्र वसुत नामा महावीर विक्रम बजरंगी कुमदेवार सुमति संगी कंचन वरण विराज सुवेशा धारण कुंडल कुंचित कंधा रामचंद्र के काज सवारे बढ़ाई पे भर क्षमा कर दो तते न बुझी न कि केते कथा कहछि सते बरछि कि केते भल अरे वो तो भल पाई को क्षमा चिठी से मैं सब में तो तो मोची अब तू ना तो वो भी लाली सुजी तुम चले नारी नुहो तुम मुझे चले दे जिनके कोल को खाली कर इस स्वामी का कुछ नहीं इस कोल को खाली करी इस जो कर्म को टेके दिए से जने साधारण मनुष्य से जने हेलो नहीं से पिला तुम आदि थाल तमे तारा सहारा से तमरो सहारा से मो पिला ए सब मो स्वामी को पे करेनी ए सब मुझे गोटे मां मुझे गोटे मां तमे भी सेल्फी के से तुम मोर लुह से तमर चाहे मो खुशी पाई तमे मते दे दउ ले मोर कुछ नहीं तो तो पिला हम ठाकुर ठाकुर से तुम पाखरे रही मनुष्य पाठ साथ पढ़ी बड़ मनुष्य से
ବର୍ଷପାତ କରୁଛି ତମ ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନ ସୁଖମୟ ତମ ସାରା ଜୀବନ ଏଇଠି ଲାଲି